जय जगन्नाथ ओडिशा विलेज बुक आपन बहुत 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 स्वागत। आज आम खाଇବା पड़े आसु सज ताल ताल सज तो गाँव ये सब आम छोट छोट पुत्रा भाई माने दही पखाड़ दही फिटचिना पड़गला बास घाटी घुटा टिके देले दही आ पखाड़ पूरा रेडी तेल भी रेडी गोटे लंका जीरा फुटण सब पड़ी जाए ओ यस लंका पड़गला एमती टिके टिके हल्ले दबाटा को पुड़ीगला रे पुड़ीगला ओ पुड़ा पुड़ा दही हो गला आज ओ भूल फाइनाल हो गला देख ए भूस ओ भाई पूरा दही पखाड़ दहीटा आगे पड़ता है छुंकटा पड़गला फाइनाल है दही पखाड़ उफ पूरा घरे विलेज स्टाइल पूरा दही पखाड़ बिना प्याज रसुण पूरा देसी आंब खटा छुंक होती जबरदस्त पूरा ये हूँ देसी खटा अच्छी पूरा दही पखाड़ माने दही ये पटे अच्छी पखाड़ ये खट्टा ये दही ये खट्टा सतरे खाइब नहीं दही कौन भाई बाग लगे नहीं ना सतक भल लगे यहाँ टेस्ट कर दिए केमती लगे ये भल लगे एटा कौन कि खटाटा नहीं कि लुण देलु नमस्कार जय जगन्नाथ ओडिशा विलेज फूड आप बहुत बहुत स्वागत। आज चल देसी देसी स्टाइल रे खाइबा खाना माने बने कि निजे पूरा दही पखाड़ खरा दिन चलछि ना कौन कह रेडी लेट्स गो फाइनाल भी पलि आसी ये दही अच्छी ये खटाटा को टेस्ट करवा आउ पखाड़ तो दही छुंक पखाड़ घरे बना फाइनाल लुणटा दिया ही नथला लास्ट रे पकेना निजे खाइबो बोली बस फाइनाल लेंबुटा टिके चिपिड़ी दब उफ टेस्ट हम घरणी एमती पूरा पुड़ौती हे भगवा हाथ रंधा घरणी हाथ रंधा बस एबे सब पूरा रेडी हो जाइए खरा दिने ये सब खाद्य मझे मझे खाया दरकार है दही पखाड़ा है आउ किसी साइड दरकार नहीं हाथ चाटी चाटी खाई किंतु मन ना लुण पड़ी बिना प्याज रसुण या खटा खाली भुसुंगा पत्र पड़ी भाई चाटी दो हाथ हाँ आड़े कुआड़े ताल खाई चल कौटे मिल किए काटुची किए काटुची ए कौन चली कौन पाई दौनी कोरकुला नहीं करजी छड़े ना बा कौन खाइनु एटा कौन एटा कि एटा कौन ए देखो से नहीं कि ना जी बाहलाने हौ जा पळा न लाखी पड़बो हलाने पळेला कोड मागबी हौ भल लागु पूरा हां ए पूरा पूरा मुसी सा तू ताला ये बागोड़े तोड़े कि ना खाउची देखो हो रे अच्छी ना कोटाली वाला को कहले से काटना दे देबो ओके एबे खुशी तो ये सुपरमैन कोन भाई बाहरी जे कुआडे जीवो जाओ समस्ते खाउजनी मते के पचानो मु कैमरा मैन हो हो ठीक अछि न पचारा पुत्रा मोर देइछ मते सज उठे कहला नियो तमे झियो सते मिसिकिना खाइदबो पूरा बढ़िया सज होइछ ये हमर बिनाकरा बारिबो ता स्टाइल जेतु एबे माने थिले एई जो एरिया भितरे सेति पई से कहला हम नाच करियो ओके रेडी 1 2 3 गो ऊपर उड़ुची देखो गेंडाली अरे देखो गेंडाली ऊपर उड़ुची देखो गेंडाली अरे देखो गेंडालिया ऊपर उड़ुची देखो गेंडाली अरे देखो गेंडाली
ଖେଳୁଥିଲେ ତେର ଭକତ ବଡ ଦାଣ୍ଡେ ତେର ଭକତ ଦେଖ ଦେଖ ସଙ୍ଗାତ ଦେଖ ଦେଖ ସଙ୍ଗାତ ଚକ୍ରବାନ ଉପରେ ଉଡୁଛି ଦେଖ ନୀଳ ଚକ୍ରବାନରେ ଦେଖ ଚକ୍ରବାନ ଦଣ୍ଡ ଦେଖିବା ପାଇଁ ସବୁ ଆସିଛନ୍ତି। ଉପରେ ଉଡୁଛି ଦେଖ ଚକ୍ରବାନରେ ଦେଖ ଚକ୍ରବାନ ଗଲା ପର ଅନ୍ନ ସେବା ଛାଡି ଶିବ ସେବା କର ଅନ୍ନ ସେବା ଛାଡି ଶିବ ସେବା କର ଅନ୍ନ ସେବା ଛାଡି ଶିବ ସେବା କର ଶିବ ସେବା କଲେ କି ବର ପାଏ ଅନ୍ନ ଚକ୍ର ଦାନ ପାଏ ଧନୀ ପାଏ ଧନୀ ପାଏ ବାଞ୍ଝ ପୁତ୍ର ଦାନ ପାଏ ଯାହା ମନସ୍କାମନା କରିଥିବ ତା ପୂର୍ଣ୍ଣ ହୁଏ। ଏ ସବୁ ମନେ ରଖିଦେଇଛି ପୁରା ୟାକୁ ନେବା ଦଣ୍ଡ ନାଚରେ ସବୁ ମନେ ରଖିଦେଇଛି। ଏବେ ନିଆଁ ଲଗେଇଲେଣି ନିଆଁ ଲଗେଇକିନା ତାଙ୍କର ଖାଇବା ପିଇବା ସବୁ କରିବେ ଆଉ କଣ ଗୋଟେ ଆଣିଛନ୍ତି ପୁଡେଇବେ ଗୋଟିଏ କାଜୁ ଆଣିଛନ୍ତି ଏତେ ନିଆଁ ଲଗାଉଛନ୍ତି। ବଢିଆ ଲାଗିଲା ପିଲା ଡ୍ୟାନ୍ସ ଫ୍ୟାନ୍ସ କଲେ ନାଚ ବାଚ ହେଲା ମୋ ହାତରେ କିନ୍ତୁ ଅଛି ଏ ବି ସରିନି ତ ଚାଲ କେମିତି ଲାଗିଲା ନିହାତି ଭାବରେ କମେଣ୍ଟ ଜଣାଅ। এইটা ପାଇଁ ଖାସି ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିବେ ପିଲା ଯେଉଁ ଦଣ୍ଡ ନାଚ କଲା ଆଉ ମଜାମସ୍ତି କରେଇଲେ ତୁମମାନଙ୍କୁ ଦେଖିଲେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଓଡ଼ିଶା ଭିଲେଜ ଫୁଡକୁ ନିହାତି ଭାବରେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ ଖୁସିରେ ହେଉଛି ସେଇ ତାଳ ଗଛ ଯେଉଁଠୁ ଆମେ ସବୁ ସଜ ପାଇଛୁ କେମିତି ସବୁ ବାହାଙ୍ଗା ଏଇଠୁ ଦେଖାଥିଲା ଏଇଠୁ ସବୁ କଟା ହେଇଛି କିଡ଼େ ବଡ଼ ଗଛ ଏଇଠିରେ ସବୁ ଆମେ ଗାଁରେ ସବୁ ଦାଣ୍ଡରେ ସବୁ ଏଇଠିରେ ଗାଡ଼ି ଖେଳୁ ଗଲା ଆଉ ଆମର ଏବେ ନେଉଛନ୍ତି ସବୁ ଏଇଟାକୁ ସଜେଇ ଦେଉଛନ୍ତି ଏଇଟା ନେଇକି ଗୁହାଳ ବନା ହେବ ଆଉ ଗାଈ ବଳଦ ପାଇଁ ଆଉ ଗୁହାଳ ବନେଇବେ ନା ମାମୁଁ ଆଉ କିଟା କରିବା ଏଇଟା ଆଉ ତ କିଛି ହବନି ହଁ ଘର ଛପର ବେଳେ ସମସ୍ତେ ଆସିବେ ମାଉଁସ ତୁଣ ଖାଇ କଣ ଖାଇଲ ମାମ କଣ କଣ ଖାଇଲ ଆମିଛା ଖାଇଲା ସେ ଆମିଛା ଖାଇଲା ସେଇଟା କଣ କି ଛିଟା ନାଚ ନାଚ ତମେ ଦଣ୍ଡ ନାଚରେ ଯିବ କି ଆଉ ଇଏ ଦଣ୍ଡ ନାଚରେ ଯିବ ଟୁର ଟୁର ଯାଉଛି ହେ ପଳେଇଲା ଧର ବାଟ ଭାଙ୍ଗିଯିବ ମୁଣ୍ଡ କାଇଁ ମମ ମୁଣ୍ଡ ଟିକେ ଟିକେ ନାଚିଦେଲୁ ଟିକେ ନାଚିଦେ ଟିକେ ନାଚୁଥିଲୁ ନାଚିଦେ ଟିକେ ଭାଇ ପୁରା ଷ୍ଟାଚୁରେ ପୁରା ସଞ୍ଜୟ ପରିକା ପୁରା ଷ୍ଟାଚୁ କିଛି ନାହିଁ ପୁରା ଡୁଙ୍ଗୁଛି କେତେ ସିଙ୍ଗାଣି ଜାଣିଛ ନା ଏତେ ସିଙ୍ଗାଣି ଏ ଶୁଖି ଯାଇଛି କାହାକୁ ଡୁଙ୍ଗୁଛୁ ଇଏ ବତା ଚାହାଣି ଡୁଙ୍ଗା ହଁ ଦାଦା ପାଇଁ ଟିକେ ନାଚିଦେ ଡିସ୍ପି ଡିଜେ ଟିକେ ନାଚିଦେ ମୋ ଆମ ପାଖରୁ ଓହ୍ଲା ତୁଇ ଓହ୍ଲା କଣ ପାଇଁ ନାଚୁନୁ ଓହ୍ଲା ତୁଇ ନାଚିଦେ ଏଇଟା ଫଟୋ ନାଚ ଦେଖିବୁ ନାଚିଦେବୁ ଚାଲ ନାଳ ଆଡେ ସବୁ ଚାଲ କହିଲା ସବୁ ଟଙ୍ଗ ପଳେଇଲେ ପୁରା ଟଙ୍ଗ ଯାଆନ୍ତି। ଆଜିର ଭିଡ଼ିଓ କେମିତି ଲାଗିଲା ନିହାତି ଭାବରେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜଣେଇବା ଆଉ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ ଜଣା ବୁଲିନି ଓଡ଼ିଶା ଭିଲେଜ ଫୁଡ୍ ଧନ୍ୟବାଦ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ।